नमो तस्से भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्दस्से नमो तस्से भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्दस्से नमो तस्से एवं मे सुतं एकं समयं भगवा सावत्यं विहरति जेतवने अनाथपिण्डिकस्य आरामे अतको अन्यतरा देवता भिक्खं कायरत्या भिक्खं तवन्ना केवलकप्पं जेतवनं गोपादित्वा येन भगवतेनुपसंकमित्वा भगवन्तं अभिवादित्वा एकमन्त्रं अट्टासि एकमन्त्रं पितृगोता देवता भगवन्तं गाताय अज्जपासि बहुदेवा मनुष्या च मङ्गलानि अचिन्तयन् वाकङ्कमाना सुत्तानं ब्रूहि मङ्गलमुत्तमम् असेवना च बालानां पण्डितानां च सेवना पूजा च पूजनीयानां एतं मङ्गलमुत्तमम् पतिरूपदेशवासो च बुद्धे च कथपुण्यतात् सम्मापनिधि च एतं मङ्गलमुत्तमं बहुसज्जं च शिक्वं च विनयो च सुशिक्षितो सुभाषिता च आवाचा एतं मङ्गलमुत्तमं मातापितो पट्टानं पुत्रदारस्य सङ्गमो अनाकुला च कम्मन्ता एतं मङ्गलमुत्तमं दानं च धम्मचर्या च ज्ञातकानं च सङ्गमो अनवर्ज्यानि कर्माणि एतं मङ्गलमुत्तमं आरति विरति पापमज्जपाना च संयमो अपमादो च धम्मेषु एतं मङ्गलमुत्तमं गारवो च निवातो च सन्तुष्टि च कृतज्ञता बालेन धम्मश्रवणं एतं मङ्गलमुत्तमं कान्ति च सोऽवचस्सता समनानं च दर्शनं बालेन धम्मसागच्छा एतं मङ्गलमुत्तमं तपो च ब्रह्मचर्या च हरियसज्जानदर्शनं निब्बाणसच्चिक्रिया च एतं मङ्गलमुत्तमं बुद्धस्य लोकधम्मेहि चित्तं यस्सनकं प्रति अशोकं विरजं क्षेमं एतं मङ्गलमुत्तमं एतादृशानि कृत्वान सब्बद्धमपराजिता सब्बद्धशुद्धिं गच्छन्ति तं तेषां मङ्गलमुत्तमं तेन सत्यवज्रेण होतु ते जयमङ्गलम् एतेन सत्यवज्रेण होतु ते जयमङ्गलम् एतेन सत्यवज्रेण होतु ते जयमङ्गलम् यानि भूतानि समागतानि भूमानि वायानि वहन्तलिके तभ्येव भूता सुमना भवन्तु हतोऽपि सखच्च सुनन्तु भासितं तस्मै भूतानि तामेत तभ्ये वित्तं करोत मानुषिया पदाय दिवाच रत्तो च
බලින් තස්මායිනේ රක්කත අප්පමත්තායං කිංචි විත්තං ඉදවා උරංවා සග්ගේතු වායං රතනං පනීතං නනෝ සමං අත්ති තථාගතේන ඉදම්පි බුද්දේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවක්ති හෝතු කයං විරාගං අමතං පනීතං යතච්චකා සක්්‍ය මුනි සමාහිතෝන තේන ධම්මේන සමද්දි කිංචි ධම්පි ධම්මේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවක්ති හෝතු යං බුද්ධ සෙට්ඨෝ පරියන්නහි සුචින් සමාධිමානං තරිකඤ්ඤමාහෝ සමාධිනාතේන සමෝන විජ්ජති ධම්පි ධම්මේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවක්ති හෝතු යේ පුග්ගලා අට්ඨ සතං පසත්තා ජත්තාරි ඒතානි යුගානි හොන්ති තේ දක්ඛිනේයා සුගතස්ස ශාවකායේ තේසු දින්නානි මාප්පලානි ඉදම්පි සංඝේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවක්ති හෝතු යේ සුප්පයුත්තා මනසා දල්ලේන නික්ඛාමිනෝ ගෝතම සාසනං නීතේ පත්තිපත්තාමතං විකය්‍ය ලද්දා මුදා නිබ්බුතිං ගුඤ්ජමානා ඉදම්පි සංඝේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවක්ති හෝතු යතින්ද කීලෝ පඨවින් සිතෝසියා චතුබ්බිවාදේපි අසම්පකම්පියෝ ලතෝපමං සප්පුරිසං වදාමි යෝ අරිය සත්‍යානි අවෙච්ච පස්සති ධම්පි සංඝේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවක්ති හෝතු යේ අරිය සත්‍යානි විභාවයං ගම්භීරවං සුදේසිතානි කිංචාමි දේවං ත්‍රිපුරප්‍රමත්තානතේ භවං අට්ඨමං ආදියං ධම්පි සංඝේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවක්ති හෝතු සාවස්ස දස්සන සම්පදාය දයස්තු ධම්මා දයිතා භාන්ති සක්කාය දිට්ඨි විචිකිච්ඡිතං ච සීලබ්බතං වාපි අදච්චි කිංචි චතෝ අපායේ ච විප්පමුත්තෝ චාපිඨානානි අබබ්බෝ කාතුං ඉදම්පි සංඝේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවක්ති හෝතු කිංචාපි සෝකම්මං කරෝති පාපකං කායේන වාචා උදචේතසා වා බබ්බෝ තස්ස පටිච්චාදාය අබබ්බතා දිට්ඨ පදස්ස උත්තායි ධම්පි සංඝේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවක්ති හෝතු අනප්පගුම්මේ අතා බුස්සිකග්ගේ ගිම්මාන මාසේ පඨමස්මින් ගිම්මේ තතෝපමං ධම්ම වරං අදේශයි නිවානගාමින් පරමං හිතාය ඉදම්පි බුද්දේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවක්ති හෝතු අරෝහරඤ්ඤෝ වරදෝ වරාහරෝ අනුත්තරෝ ධම්ම වරං අදේශයි ධම්පි බුද්දේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවක්ති හෝතු කීනං පුරාණං නවං නත්ති සම්භවං විරත්ත චිත්තායතිගේ භවස්මින් දේගීන බීජා විරුල්ලිච්ඡං දානිබ්බන්ති දීරායතායං පදීපෝ ඉදම්පි සංඝේ රතනං පනීතං ඒතේන
सच्चेन सुवत्तिहोतु यानीद भूतानि समागतानि गुम्मानि वायानि वहन्तलिगे तथागतं देव मनुष्य पूजितं बुद्धं नमस्साम सुवत्तिहोतु यानीद भूतानि समागतानि गुम्मानि वायानि वहन्तलिगे तथागतं देव मनुष्य पूजितं धम्मं नमस्साम सुवत्तिहोतु यानीद भूतानि समागतानि गुम्मानि वायानि वहन्तलिगे तथागतं देव मनुष्य पूजितं संघं नमस्साम सुवत्तिहोतु एतेन सच्चवज्जेन दुःखावुपशमिन्तु ते एतेन सच्चवज्जेन भयावुपशमिन्तु ते एतेन सच्चवज्जेन रोगावुपशमिन्तु ते करणीयमत्तकुशलेन यन्तं सन्तं पदम् अभिसमिच्य सक्को योजसुजोजस्वचोजस्य मुद्वनतिमानि समुदोस्य भोजसुपरोच अपगिच्चोज सल्लौकमुत्ते सन्तीन्द्रियोच निपकोच अपगब्बो कुलेषु अननुगिद्धो न च बुद्धं समाचरे किङ्कियेन भिन्नो परे उपवदेयुं सुखिनो आकेमिनो हन्तु सब्बे सत्ता भवन्तु सुखितत्ता एके चिपान भूतत्ते दशावाता परावा अनवशेषादिगावाये महान्तावा मज्जिमा रसकानुकतूलादिट्टावायेव अद्दिट्टाये च दूरे वसन्ति अविदूरे भूतावा सम्भवेशि वा सभ्ये सत्ता भवन्तु सुखितत्ता परं निगुह्येत नातिमन्येत कत्तदिनं कं दीव्यारोसनापटिकसंज्ञानान्यमन्यस्य दुःखमित्येय मातायतानियं पुत्रं आयुधायेक पुत्रमनुरग्गे एवंपि सर्वभूतेषु मानसंभावये अपरिमाणं नित्यं च सर्वलोकस्मिन् मानसंभावये अपरिमाणं उद्धं मदोच तिर्यं च असंवादं अवेरम् असपद्धं तिष्ठं चरं निचिन्नो वा शयानो आयावतस्य विगतमिद्धो एतं सतिं अदित्तेय ब्रह्ममेतं विहारं इदमाहुदिष्टिं च अनुपगम्य सीदवादर्शनेन सम्पन्नो कामेषु विनियगेदं न हि जातु गब्बसेयं पुनरेति तेन सच्चवज्जेन सुत्थिते होतु सर्वदा एतेन सच्चवज्जेन सुत्थिते होतु सर्वदा एतेन सच्चवज्जेन सुत्थिते होतु